सर्वप्रथम सौभाग्य पश्चिम बंगाल के समस्त हमारे आदिवासी समाज के, पूरा भारतवर्ष के सबों के जोहार जनाइला। आज एक ठो हम बड़का निर्णय ले ले ली। एक चलते बड़का निर्णय ले के लिए बाध्य होलो कि 2020 साल में जखन 27 दिसंबर के जब मैं पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री, जब हमारे मन आदिवासी समाज आंदोलन करत रही, उस घड़ी आंदोलन के देखते हुए हमार जो डिमांड मन रहे, से डिमांड मन के फुलफिल करबो कह के मोर से बैठक करला, बातचीत करला, जेकर मुख्य रूप से आईपेक कर प्रशांत किशोर, जेके पीके के है ना, ओकर उपस्थिति में सारा बात होला, सारा नेगोशिएशन होला डिमांड मन के। तो वो नेगोशिएशन में एक तो बड़का नेगोशिएशन डिमांड है, से है कि पांचवी अनुसूची के तहत फिफ्थ शेड्यूल जेकी कहिला, जे हमार दार्जिलिंग जिला और जलपाईगुड़ी जिला शेड्यूल डिस्ट्रिक्ट रहे, जे 1874 साल में अंग्रेज मन कानून बनाए के गेला, से कानून अखन तक भी है, मगर बंगाल में अखन तक के हमके शेड्यूल डिस्ट्रिक्ट लागू नहीं करी। सेकर चलते मैं मुख्यमंत्री जाए रहो तो ओकर से बातचीत होला, वो एग्री होला, तब मैं उ मोर शर्त रखलक कि तोके तृणमूल ज्वाइन करे। एज ए रिपोर्टर भाई तो मोके सवाल करली कि पार्टी काले छोड़ले। तो देखा, मोके पार्टी में बड़का पद भी मिल रहे। आज मैं आज जे पार्टी के पद घोषणा होलो, ओकर में आईएनटीटीयूसी कर राज्य कमेटी का जनरल सेक्रेटरी मोके बनाल जा रहा, बहुत बड़का पद रहे, किंतु मोके पद नहीं लागी। मैं डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट भी नहीं मांग रहो ना, राज्य कमेटी का जनरल सेक्रेटरी भी नहीं मांग रहो। मैं मांग रहो पांचवी अनुसूची का शेड्यूल डिस्ट्रिक्ट देख पड़ी। किंतु ये शेड्यूल डिस्ट्रिक्ट कर लेकर आज मैं जनसभा में जाए रहो, जहाँ मुख्यमंत्री रहला फुलबाड़ी में, जहाँ वीडियोकॉन माठ में, किंतु वहां से आशा के रहो कि मोर आदिवासी समाज का लगिन ये मुख्यमंत्री हो तो तृणमूल का सरकार जे मोर से बात हो ओके फुलफिल करी। किंतु देख लो, दुर्भाग्यजनक उकर लगे एक तो शब्द भी इस्तेमाल नहीं करला। तो मैं सोचलो कि आप ये पार्टी के साथ में मैं नहीं रहो। काले जब वो आदिवासी समाज के गुरुत्व नहीं देवते, इंपॉर्टेंस नहीं देवते, संविधान के डिमांड के नहीं देवते, संविधान में जो देवल है से के नहीं फुलफिल करी, तो मैं काले रहो पार्टी। इसलिए मैं आज पार्टी से त्याग पद त्याग कर दिलो और इसका बाद में मैं आदिवासी समाज कर लागे लड़ाई लड़बू, संग्राम लड़बू, एक एक चा बगनिया कर लागे लड़ाई लड़बू। जिस प्रकार से मालिक मन चा बगान कर हमार मजदूर मन का पैसा मन का खाई खाई के भाग जाते हैं, ओके अरेस्ट नहीं करत है सरकार मन, चाहे केंद्र सरकार हो चाहे राज्य सरकार, के अरेस्ट नहीं करत है। काले भाई, काले हमरे मन आदिवासी मन यहाँ बगान में बगनिया रही क्या? गोरखा मन है के दुयो जाति के तोरे मन ठक के खावा? इकर आवाज उठाई के आज मैं छोटे से किंतु पार्टी के संग्राम करते आओ। तो एक तो सवाल पूछ ले भाई कि दादा, तो आदिवासी लीडर है कि आदिवासी समाज से तो जागृति हो करके आई। हाँ, सही बात है कि मैं सीपीएम का पाला में, सीपीएम का सरकार में, वामफ्रंट का लाल पार्टी के टाइम में मैं आदिवासी को संगठित कर ले, कुमार ग्राम से लेकर नक्सल बाड़ी तक, विधान नगर तक मैं आदिवासी में संगठित कर रहा हूँ और से करबो संगठित, आवाज बुलंद करो, हमार अधिकार के देख पड़ी। और एक ठो बात है कि ये पट्टा पट्टा कह के मैं बहुत अपसेट रहो। काले मैं भारतवर्ष कर एक ठो भूमिपुत्र हो को, यहाँ कर मूल निवासी हो को। पट्टा कर मतलब है कि विदेश से आए, के रेफ्यूजी मन आए, से मन के वो पट्टा देवेला, रेफ्यूजी पट्टा मन देवेला। तो बगान कर आदमी का विदेश से आए का? बगान यार मन, आदिवासी मन, हमने गोरखा मन, हमने विदेश से नहीं आए, हमने यहाँ का भूमिपुत्र है कि हमरे का रेफ्यूजी बनाते कागज दे के। मैं इकर विरोध जता लो, बहुत नेता मंत्री मन के कहलो, सबके कहलो, नहीं सुन लाई। तो मोके एक डिसीजन लेवे के टाइम आ गया। पांचवी अनुसूची के लेके मुख्यमंत्री आज कोनो बात नहीं करला, तो मैं क्यों रहूं? इसलिए हम आज तृणमूल पार्टी के जितना दायित्व रहे, मोके स्टेट कमेटी के जनरल सेक्रेटरी पद दे रहे, मैं उस कमेटी के पार्टी के पद से मैं इस्तीफा दे लो और आज से मैं घोषणा करो तो मैं आदिवासी समाज कर एवं तराई डुअर्स कर एवं हमार चा बगनियार मन कर आंदोलन कर लेके मैं अब हमेशा मैं तोहर साथ में रहूँ। तोहरे मन में मोके भाई बहन मन जे मन सोचत रह गई, टाइगर दा हमार अब समाज के छोड़े लग, भाई मन बहन मन, मैं कोनो बोझे के ले जाए रहो, किंतु मैं तोहरे के साथ नहीं छोड़ू। मैं तोहर अधिकार के लड़ाई के लगे मैं तोहर साथ में हूँ। और जीवन सामाजिक संगठन करें भाई बहन मन आए, मैं हरेक उस सामाजिक संगठन के भाई बहन मन से आह्वान करो ना, मैं तोहर साथ में हूँ। तोहरे मन आवा मिला, हमरे सब कोई मिलजुल कर आदिवासी समाज के बचाव, हमार अधिकार जो संविधान मन दे हमार पुरखा मन, वो पुरखा कर विरासत के बचाव, वो कानून के बचाव, वो अधिकार के बचाव और अधिकार के लेवे के लगे आय से रौरे मन सबके मोर साथ में आए के आंदोलन कर। तोरे मन जहाँ भी बोलाब, मैं वहाँ जाबो। अब तो पूछा इसके भाई कि आंदोलन अब कैसे हुई? कब से शुरू करबे आंदोलन? काइले से शुरू हुई। काइले से हमरे मन एक एक ठो बगान कर दुर्दशा हमरे मन फेसबुक लाइव से, मीडिया कर माध्यम से हमरे देखा कि आदिवासी उनके बगान में किस दुर्दशा में रखल है। उनका क्वार्टर जाए के देखा, घर का चाह बगान कर, ब्रिटिश मन कर पाला कर बनाल घर मन भूकंप आवेले टूट जाई, उकर से चिपाई के मर जाई, हाथी मन आए के मोराई देवते, घर मन के तोड़ देवते। बेहाल अवस्था है, कोनो सहूलियत नहीं मिलते। आप इकर लेके आंदोलन खड़ा, पांचवी अनुसूची के लगे हमरे आंदोलन करब। हमरे मन रिफ्यूजी ना ली, हमरे मन यहाँ कर देश कर मालिक है कि यहाँ के भूमिपुत्र के हमनी के मालिकाना अधिकार के लागिन आप हमरे के आंदोलन करे के पड़ी। सेले में रौर मन से, समाज से मैं क्षमा भी मांगो। इतना दिन तो रौर मन कर मन के दुखा हूँ मैं कोनो पार्टी में चल जा रहा, किंतु उकर भी एक ठो भेद रहे, वो भेद के मैं बुझलो कि का खेला होएला, यहाँ आदिवासी मन के साथ में कैसे इस्तेमाल करे चाहेला, सेम के मैं देख लो, बुझ लो। और जब समय रहते मैं समझ में आलक, मैं रौर मन कर बेटा, रौर मन कर आदिवासी समाज कर अगुआ, जे आदिवासी समाज का लागिन मैं संकोच से लेकर नक्सलवाड़ी तक पैदल यात्रा कर रहो और रौर मन से, भाई मन से, युवा युवती मन से मिल के और हमरे मन ऐसा एक कर्मसूची बना हमार समाज के जागरूक करे के लिए और से जय जौहार का आवाज के बुलंद करो, जय आदिवासी कहते हुए सारा आदिवासी का अधिकार देख ले फिर से उलगलान कर आगाज करो थे।